नमस्कार, प्रणाम, हर हर महादेव। हम हैं प्रियंका देवी कुशवाहा और हमारे यूट्यूब चैनल भोजपुरिया गीत में रउआ सभी की स्वागत बड़ुए। तो रउआ सभी के बीच में बहुत प्यारा सा देवी गीत पचरा लेके आ गई बनी। गीत के जरूर सुनम जा, वीडियो को लाइक शेयर जरूर करब जा। अभी तक ले हमारे चैनल के सब्सक्राइब नहीं की जा कैले, चैनल पर नया बन जा तो चैनल के भी सब्सक्राइब जरूर कर ले अब जा। और कमेंट बॉक्स में लिख के भेजे में हमारे गीत कैसा लगला, गीत के कहाँ से सुना तनी जा। तो चलिए यार रउआ सब के हम गीत सुना तनी। ऐसे ही चैनल का हमारे प्यार दुलार सपोर्ट करी जा और आगे बढ़ाई जा। तो चलिए रउआ सब के हम देवी गीत पचरा सुनावतनी। काली मैया चलली पुरबावा सेवा खवाया चरवा धई बोले हो। ए काली माई हमहू चलब तोहरो संगवा नगरिया देखने जाइब हो। ए काली माई हमहू चलब तोहरो संगवा नगरिया देखने जाइब हो। फिर जाहूँ सेवा खा, फिर जाहूँ घर के लवटी जाहूँ हो। ए सेवा खा पूर्व के लोगा वाजा दुगरवा त मतिया तोहरो मारिली है हो। ए सेवा खा पूर्व के लोगा जादूगरवा त मतिया तोहरो मारिली है हो। जे करे मयरिया मैया काली हई अब माई शीतला हई अब नव बहिनी हई हो। ए मैया हो करा नाही होला बाका बालत मतिया कैसे मरी है हो। ए मैया हो करा नाही होला बाल बाका त मतिया कैसे मारिली है हो। दुर्गा माई चलली पुरबा देशवा सेवा खवा आचरा धरी बोले हो। ए मैया हो हमहू चलब तोहरी संगवा नगरिया हम देखने जाइबे हो। ए मैया हो हमहू चलब तोहरो संगवा नगरिया देखने जाइब हो। फिर जाहूँ ए सेवा खा, फिर जाहूँ घर के लवटी जाहूँ हो। ए सेवा खा पूर्व के लोगवा हमें जादूगरवा त मतिया तोहरो मारिली है हो। ए सेवा खा पूर्व के लोगवा हमें जादूगरवा त मतिया तोहरो मारिली है हो। जे करे मयरिया मैया दुर्गा माई हो। और
ए मैया ओकरा नाही होला बालबा का त मतिया कैसे मारी ली हो। ए मैया हो करा नाही होला बालबा का त मतिया कैसे